अस्सलाम वालेकुम, आप देख रहे हैं प्रोग्राम 7 से 8 और मैं हूं सिद्रा मीर। नाज़रीन, सिंध हुकूमत की कारकर्दगी अफसोसनाक है या फिर काबिल फख्र, ये फैसला सिंध की आवाम ने करना है। ऐसा नहीं हो सकता कि आवाम का खून निचोड़कर सूबे को तबाह बर्बाद करके आप खुद को खुद ही सब अच्छा है का सर्टिफिकेट दे दें। हमने आपको आपका किया धरा दिखाया और दिखाते रहेंगे। मैंडेट लेकर वादे कर कर लंबी तान कर सोने नहीं देंगे। आपको क्या पता सिंध के मसाइल का। आपको हमने याद दिलाया कि लोग तरस रहे हैं साफ पानी के लिए। आपको हमने झंझोड़ा जब बच्चे मर रहे थे कुत्ते के काटने से। ख्वाबे खरगोशी से हमने जगाया जब प्राइवेट अस्पताल इस वबाई सूरत हाल में भी आवाम को लूट रहे थे। वेंटिलेटर्स के नाम पर लाखों रुपए का गबन हो रहा था और आप, जी हाँ आप, सियासत में मसरूफ थे। हमने दरखास्त की थी कि जरा एक्शन लेने की जहमत कर लें। इमारतें गिरती रहीं, हम तवज्जो दिलाते रहे, लेकिन आपको फर्क नहीं पड़ता। स्कूल्स की हालत जार नाजरीन किसी से ढकी छुपी नहीं है, लेकिन आपके वजीर तो वो चश्मा लगा कर देखते हैं जिससे हंगामी सूरत हाल भी मामूल की लगती है और सब धुला हुआ, उजला हुआ, निखरा निखरा दिखाई देता है। जरा ये चश्मा उतारिए और देखिए बेबसी, मौत, हर मंजर उजड़ा हुआ है। इस शहर की बस हो गई है और अब आप भी बस कर दें, वरना कराची तो डूबा ही है। ये ना हो आपकी सियासत भी डूब जाए। कराची की आवाम की आवाज है कि बिलावल भुट्टो साहब, एक नजर इधर भी। सिंध हुकूमत, काबीना और इसके अलावा ये बयानिया कि विफाक सिंध के मसाइल हल करने में दिलचस्पी नहीं लेता, जबकि 18वीं तरमीम के बाद तमाम इख्तियारात सूबे के पास आ गए हैं और इतने ज्यादा आ गए हैं कि जिला इंतजामिया के कई महकमे भी आपके पास आ गए हैं और इतने इख्तियारात तो शायद ही किसी हुकूमत को मिले हों। आइन का राग अलापने वाली हुकूमत उस आइन के साथ खिलवाड़ कर रही है जो अवाम के हुकूक के लिए बना है और उसके बाद परफॉर्मेंस आप सबके सामने है। सईद गनी ने झूठी खबर फैलाई। समा की एडिट करदा हेडलाइंस शेयर करने पर जमहूरियत के कलमदारों को शर्म न आई। बिलावल भुट्टो से सवाल हुआ तो बोले किस चीज की माफी मांगू। प्रोग्राम में तफसील से झूठ का पर्दा चाक करेंगे। वजीर तालीम सईद गनी सिर्फ सोशल मीडिया नहीं, असेंबली के फ्लोर पर भी झूठ फैलाते हैं। मुकद्दस ऐवान में की गई गलत बयानियों को कुछ देर में आपके सामने रखेंगे। और मामूली बारिश में भी कराची का ओल्ड सिटी एरिया क्यों डूब जाता है, समा ने खोज लगा लिया। ऐसा क्यों होता है, प्रोग्राम में आपको बताएंगे। समा ने बारिश में डूबे कराची के लिए आवाज उठाई तो सिंध सरकार बौखला गई। सिफर कारकर्दगी को छुपाने के लिए डेढ़ होशियारी दिखानी पड़ी। पीपल्स पार्टी के जियाले सईद गनी, जो कहने को तो सूबाई वजीर तालीम है मगर जालसाजी के माहिर निकले। वजीर मौसूफ ने गुज़श्ता शाम 4 बजे की समा की हेडलाइंस को एडिट करके अपने ट्विटर अकाउंट पर शेयर कर दिया और फरमाया कि समा पुरानी वीडियोस दिखा रहा है, मगर उन्होंने जो फुटेज समा के नाम से शेयर की वो समा की असल हेडलाइंस में मौजूद ही नहीं। समा ने सईद गनी के झूठ का पर्दा चाक कर दिया। कराची में पानी फिर सर से गुजर गया। रिक्शे उल्टे चलने पर मजबूर। बल्दिया टाउन चंद मिनटों की बारिश में पानी पानी। करंट लगने से 2 अफराद की जान चली गई। औरंगी नाला बिफर गया। गली गली दरियाए औरंगी बह रहा है। नॉर्थ नाजमाबाद, गुलशन इकबाल, फेडरल बी एरिया में भी बारिश का पानी जमा। हैदरी में दुकानों में पानी दाखिल। इलेक्ट्रॉनिक सामान खराब हो गया। औरंगी अलीगढ़ कॉलोनी में सीनों तक पानी ऊंचा। बड़ी मेहनत की सईद गनी साहब ने इन हेडलाइंस को एडिट करने के लिए, लेकिन काश सिंध सरकार इतनी मेहनत अगर कारकर्दगी बेहतर बनाने के लिए करती तो समा क्या किसी भी टीवी चैनल पर डूबे शहर का नोहा नजर न आता। पाकिस्तान के हर न्यूज चैनल ने कराची के ऐसे ही मनाजिर दिखाए। तो 20 घंटे गुजर गए, ना सईद गनी ने माफी मांगी, ना पार्टी ने उनके खिलाफ कोई एक्शन लिया। बिलावल साहब को भी अपने जियाले वजीर पर इतना भरोसा था, आओ देखा ना ताओ, सच जाने बगैर सईद गनी के झूठ को ही रीट्वीट कर दिया। और आज जब उनसे इस मामले पर सवाल किया गया तो वो अनजान बन गए।
जमहूरियत के लंबरदार चेयरमैन साहब कहते हैं, किस बात पर माफी मांगू, कोई गलत ट्वीट नहीं किया। मैं एक्सप्लेनेशन मांगूंगा रहमान मलिक साहब से। मैं समझता हूं कि शायद ये सीनियर कमेटी के जो चेयरमैन है उस लिहाज से शायद मिला होगा, लेकिन मैं तो जरूर पूछूंगा। सईद गनी ने ट्वीट भी किया कि समा ने गलत रिपोर्टिंग भी की, जो कराची के सूरत हाल है उसमें क्या कहेंगे और क्या अपोलोजाइज करेंगे, आपने उसे रिट्वीट किया था। सॉरी, कराची के ऊपर एक फुटेज जो चल रही है, आप सईद गनी ने एक फुटेज रीट्वीट की थी और आपने भी रीट्वीट की थी, तो उसके ऊपर क्या सईद गनी का नोटिस लेंगे और आप अपोलोजाइज करेंगे कि गलत आप किस चीज के मैं अपोलोजाइज करूं? जिसके ऊपर आप लोगों ने आपने रीट्वीट किया है, आपने वो फुटेज देखी होगी कि आपने गलत रीट्वीट किया है, गलत फुटेज। मैंने कोई गलत रीट्वीट नहीं किया हो, मैंने कोई गलत रीट्वीट नहीं किया हो, मैंने कोई गलत रीट्वीट नहीं किया हो। अब इस पर क्या कहें, हेरा फेरी और ऊपर से ढिठाई, और उसकी सबसे बड़ी मिसाल और क्या हो सकती है। बहरहाल विफाकी वजीर इत्तलात शिबली फराज ने बिलावल भुट्टो को भी सईद गनी के जुर्म में शरीक करार दे दिया। कहते हैं सईद गनी जब से सिंध में गए हैं ऊट पटांग बातें करते हैं, सेनेट में तो सही बात करते थे। सईद गनी सिंध के अवाम के पास जाएं और उनसे माफी मांगे। गनी जब तक हमारे साथ सेनेट में थे वो बड़े अच्छे इंसान थे, सही बात करते थे। अब पता नहीं क्या उधर वो सिंध में गए हैं तो वो बिल्कुल ऊट पटांग बातें करते हैं। उनकी बात, उनके जो अल्फाज हैं उनमें भी काफ़ी गलत ज़ुबान इस्तेमाल करने लगे हैं। उनकी परफॉर्मेंस ज़ीरो है और वो सिर्फ सियासत पे सिंध को चला रहे हैं, जो कि हो नहीं सकता। सिर्फ प्रेस कॉन्फ्रेंसेस पे वो मुल्क अपने सूबे को नहीं चला सकते। तो मेरा उनको मशवरा यही है कि कराची के अवाम के पास जाएं, उनकी जो पिछले माफ़ी मांगे, आवाम से माफ़ी मांगे कि उन्होंने जो पिछले 10-15 साल 20 साल उनकी हुकूमतें रही हैं और जो सारे पैसे थे वो किधर गए। क्योंकि जो है तो हमें तो ये सिर्फ समंदर नज़र आ रहा है। इन्होंने उसको जो है कराची को जो है तो इन्होंने एक वो बना दिया है, वेनिस बना दिया है। बिलावल तो खुद इसमें वो शरीक जुर्म है। और अब बात कर लेते हैं इस शहर की सूरत हाल की। रवां साल कराची में बारिश के 3 बड़े स्पेल आए और हर बार शहर गर्क आब हुआ, मगर सिंध हुकूमत न तब कहीं नजर आई न अब कहीं। सिर्फ बारिश का ही रोना नहीं, सईद गनी खुद वजीर तालीम है मगर सूबे का कोई पुरसाने हाल नहीं। कुछ अरसा कबल BBC की एक रिपोर्ट सामने आई जिसके मुताबिक 4 साल पहले सिंध में 27,500 स्कूल्स की 4 दीवारी मौजूद थी और अब ये तादाद कम होकर 26,000 रह गई है। स्कूल्स में पीने के पानी और टॉयलेट्स का मसला भी जूं का तूं है। इससे बड़ी बदहाली क्या होगी कि पिछले 10 सालों में सिंध में कोई एक यूनिवर्सिटी तक न बन सकी। कोरोना की बात करूं तो उस पर मैं नहीं, सुप्रीम कोर्ट बोल रहा है कि सिंध हुकूमत की कारकर्दगी सबसे ज्यादा बदतर रही। लॉकडाउन में राशन की तकसीम पर 8 अरब रुपए की खुर्द बुर्द का मामला सामने आया। ये राशन कहाँ गया, किसे दिया गया, ना कोई तस्वीर सामने आई, ना कोई डॉक्यूमेंट। राशन स्कैंडल की बाज़गश्त सुप्रीम कोर्ट में भी सुनाई गई। अदालत उस्मा ने जवाब मांगा तो यूं वजीरा सिंध को एतराफ़ करना पड़ा कि 20 लाख में से सिर्फ 2.5 लाख राशन बैग्स तकसीम किए गए और सारा राशन रात की तारीकी में बढ़ गया। फिर आया वेंटिलेटर का स्कैंडल। सिंध हुकूमत NDMA से वेंटिलेटर्स मिलने की तरदीद करती रही और बिल आखिर हमने इसी प्रोग्राम में NDMA की तरफ से सिंध हुकूमत को दिए गए वेंटिलेटर्स की रसीदें दिखा दी और फिर चेयरमैन NDMA ने भी साई सरकार को फराहम करदा वेंटिलेटर्स की तफसीलात बताई और ये भी बता दिया कि उनके पास वेंटिलेटर इंस्टॉलेशन की वीडियोस भी मौजूद हैं। में देती रही हमें चीजें, लेकिन वेंटिलेटर कल तक कोई आया नहीं था। वेंटिलेटर कल तक कोई आया नहीं था। वज़ीर आला सिंध के मुताबिक NDMA की तरफ से सिंध में एक भी वेंटिलेटर नहीं आया। NDMA ने 74 + 25 वेंटिलेटर जो है वो दिए हैं। 74 वेंटिलेटर अगर मिले हैं, मुझे रसीद ना दिखाएं, मुझे दिखा दें किसको मिले थे, कहाँ पड़े हुए, किस अस्पताल में। 74 + 25 वेंटिलेटर जो है वो दिए हैं। स्मार्ट TV ने ही न्यूज ब्रेक की थी जिसकी रसीदें जो हैं वो आपके चैनल ने दिखाई कल। 76 वेंटिलेटर की रसीदें सिंध हुकूमत दे चुका है। वाज़ेह किया समा टेलीविजन ने तो उसको बाकायदा वाज़ेह कर दिया। मुझे बताएं समा को सिर्फ सिंध नजर आता है। और नाज़रीन सिर्फ यही नहीं, सिंध में गुज़श्ता साल 1,86,000 अफराद आवारा कुत्तों का शिकार हुए। बच्चे तड़प तड़प कर माओं की गोदों में मरते रहे मगर हुकूमत की बेहिसी बरकरार रही। फाइट अगेंस्ट रेबीज नामी प्रोग्राम के लिए 90 करोड़ रुपए मुख्तस तो हो गए मगर कहाँ खर्च हुए
कोई हिसाब नहीं। और सरकारी बसें तो जैसे कराची वालों के लिए दीवाने का ख्वाब हैं। कराची से 1000 नई बसों का वादा करके नासिर हुसैन शाह महज तारीख पे तारीख ही देते रहे। वो फौरी तौर पर सिटी सर्विस शुरू कर रहे हैं। 3 माह के अरसे में आपको रोड पे नजर आए। रूट्स भी दे रहे हैं, दूसरी फैसिलिटीज भी दे रहे हैं। लेकिन सिर्फ 100 बसों की बात नहीं। दिसंबर में आपको यहाँ पे जो सिटी बस सर्विस है कराची में वो नजर आएगी। इस वक्त जो ट्रांसपोर्ट की हालत है वो बिल्कुल गैर मयारी है, क्योंकि गवर्नमेंट की कोई ट्रांसपोर्ट या सुपरविजन में कोई ट्रांसपोर्ट नहीं चलती। चीफ मिनिस्टर साहब ने पिछले दिनों जो ग्रांट दी थी, जो बसें हमारी बंद पड़ी हुई थी उनको चलाने के लिए, 36 बसें पहले ही चल रही हैं और 16 जो हैं आज ऑन रोड हो जाएंगी। चंद परफॉर्मेंसेस हमने आपको दिखा दी, लेकिन ये इस शहर की सताए अवाम की आवाज़ है जिनको हर मामले में रुसवाई का सामना रहा। और यहाँ पर राज करने वाली सिंध हुकूमत ने इस शहर के लिए क्या क्या किया, इसकी फहरिस्त बहुत ही तवील है। पाकिस्तान तहरीक इंसाफ के रहनुमा हलीम आदिल शेख साहब मेरे साथ मौजूद हैं बात करने के लिए। हलीम आदिल शेख साहब, ये जो चार्जशीट है ये तो बहुत तवील है। हमने सिर्फ चंद चीज़ों पर इत्तेफाक किया, चंद चीज़ें हमने दिखाई सिंध सरकार की परफॉर्मेंस के हवाले से। देखिए, तो मैं समा को सलाम पेश करता हूँ। सच गोई पर, हक गोई पर। यहाँ तो सच गोई, हक गोई इनको बुरी लगती है और आवे का आवा इनका बिगड़ा हुआ है। आपने जो दिखाया क्या झूठ, उसमें कुछ भी नहीं है। गुज़िश्ता रोज जब बारिश, जब लोग डूब रहे थे, मर रहे थे, तो उस वक्त भी कह रहे थे कि सब ठीक है, सब ठीक है, हर तरफ मामला ठीक है। आज मैं सुबह को गया था उस आरिफ कुरैशी के घर पर, जो बेचारा नौजवान मोटरसाइकिल समेत गटर में गिर गया था और कई दूर जाके उसकी लाश गटर से खींच के निकाली थी। उसकी माँ और उसके वालिद बुजुर्ग दोनों बेचारे दोनों बैठ के कुरान शरीफ पढ़ रहे थे। कह रहे थे हमारा वाहिद हमारा कफील था। तो कोई उनका पूछने वाला है? 12 साल में सारा लोकल गवर्नमेंट ये कराची को गटरिस्तान के जिम्मेदार बनाने वाली पीपल्स पार्टी, लाड़काना को एड्स लगाने वाली पीपल्स पार्टी, थर में बच्चे मरवाने वाली पीपल्स पार्टी, 1,86,000 लोगों को कुत्तों से कटवाने वाली पीपल्स पार्टी, कोरोना में राशन के बजाय सिर्फ भाषण देने वाली पीपल्स पार्टी। और कहां तक सुनेंगे? सईद गनी साहब का जहां तक जिक्र है, सिवाय तालीम के हर शोबे में उनसे बात कर लो, तालीम पे बात ना करो और हल्के पे बात ना करो। स्कूलों में 4,900 स्कूल बंद पड़े हैं, बाकी तो फिगर्स आपने बना दी, और 64 लाख बच्चे स्कूलों से बाहर हैं। उस पे सईद गनी बात नहीं कर सकते। इनके हल्के में, इनके घर के सामने मंशियात बिक रही है। डॉक्टर रिजवान की रिपोर्ट्स कह रही हैं, हल्के में भी कोई बात ना करे। बाकी जहाज गिरे उस पे बात करा लो, मरीन पे बात करा लो, पानी पे बात करा लो, आईजी पे बात करा लो, कानून पे बात करा लो। लगता है कि जेरे तालीम वजीर है, इन्हें तालीम इनके करीब से भी नहीं गुजरी। और जिस अंदाज से कल शर्मनाक तरीके से आपके एक चैनल की वीडियो को एडिट करके चलाना और उसके बाद ट्वीट कर देना, बेहयाई, उसके बाद रीट्वीट कर देना, हट धर्मी, उसके बाद गलती को ना मानना, बेशर्मी, इससे आगे हम कुछ नहीं कह सकते। अफसोस होता है इनके रवैयों को देखकर, आज सिंध को जहां इन्होंने पहुंचा दिया है। और कुत्तों की जो बात की, 90 करोड़ रख दिए, पता नहीं कहाँ गए। अभी सुने वर्ल्ड बैंक के 1 अरब 20 करोड़ आए थे, न जाने कहाँ गए। नाले के वैसे हैं। और मैं बताना चाहता हूँ, आज मैं औरंगी टाउन में कई जगह गया हूँ, वहाँ जो नजारे थे कल गुज़िश्ता रोज, जिस तरीके से लोग, कोई कंपनसेशन नहीं है, कोई इमदाद नहीं है, कोई पुश नहीं रहा। क्रिमिनल गवर्नेंस है सिंध में। बैड गवर्नेंस का अल्फाज सुनते थे, क्रिमिनल गवर्नेंस है गुज़िश्ता 12 साल से, और सिंध लावारिस है। और खास तौर पर कराची शहर तो लग रहा है इनके दुश्मन है, शहरियों से दुश्मनी है, इनको वोट नहीं मिलता, इसलिए ये तय। पहले भी तो मैं देखिए ना, मैं आपसे कहता हूँ, ये शहर कराची था, फिर पहले क्यों नहीं डूबते थे? इन्होंने सारे नाले कब्जे करा दिए, सारे नालों को बेच दिया। हलीम आदिल शेख साहब, मुझे इस पे भी बात करनी है, और इसके साथ साथ मैं आपसे ये भी पूछूंगी कि एक वजीर जब इस किस्म की गैर संजीदगी का मुजाहिरा करता है, बल्कि जालसाजी आप कह लें कि जालसाजी का मुजाहिरा करता है, पार्टी चेयरमैन पर कितना इसका वो समझने के क्रेडिट जाता है? अब जिस तरह से आज बिलावल भुट्टो साहब से सवाल हुआ कि आपने सईद गनी साहब की ट्वीट को रीट्वीट किया जिसमें उन्होंने एक जालसाजी वाली वीडियो डाली, तो उन्होंने ये कहा कि मैंने किसी गलत खबर को, किसी गलत ट्वीट को रीट्वीट नहीं किया। आप नहीं समझते कि बिलावल भुट्टो साहब को उनकी सरजनिश करनी चाहिए थी? नो, आपको क्या पता, ये तो मेरिट बन गया। अब तो सईद गनी चीफ मिनिस्ट्री की दौड़ में आगे होंगे कि वेल डन, तुम तो जालसाजी भी बड़ी जबरदस्त कर सकते हो।
پیپلز پارٹی کی میرٹس وہ نہیں ہے جو کسی اور کی ہیں. یہاں جو جتنا بہترین طریقے سے مال پہنچا سکتا ہے کریڈٹ نمبر 1, جعلسازی کر سکتا ہے کریڈٹ نمبر 2, لوگوں کی جیبوں سے پیسہ نکال سکتا ہے کریڈٹ نمبر 3, جھوٹ بول سکتا ہے ڈٹائی سے میڈیا کہہ رہا ہے کریڈٹ نمبر 4. آج تو سعید غنی کی بھیجا ہو رہی ہوگی کہ یار زبردست, اب تو تمہیں کنسیڈر کرنا پڑے گا, چونکہ ان کے اب چیف منسٹر کی تلاش جاری ہے آج کل, کچھ پتا ہے. تو یہ دوڑ میں سعید غنی صاحب اب اور آگے نکل گئے, چونکہ انہوں نے ڈٹائی سے جھوٹ بولا, جعلسازی کی, اور اس کے اوپر ایک میرٹ کے اوپر انہوں نے, اور بلاول صاحب نے تو ری ٹویٹ کر دیا, جس کو ہم اور آپ ڈی میرٹ سمجھتے ہیں. پیپلز پارٹی میں وہ میرٹ ہوتا ہے. ہمیں کوئی کرپشن کرتے ہیں کہتے ہیں اس کو شاید پیپل پارٹی دھکیل دے گی, اس سے کہتے ہیں کام کا آدمی ہے, تم آگے آؤ سسٹم میں آؤ, کہاں تھے تم ابھی تک, تم کیوں پچھلی سیٹوں پہ تھے, اگلی سیٹوں پر آ کر بیٹھو. ان کے میرٹس اور ہیں, ان کے ڈی میرٹس اور ہیں, ان کی پسند اور ہے, ان کی ناپسند اور ہے, الگ ہے, ان کا طریقہ کار ہی الگ ہے. میں سمجھتا ہوں سعید غنی صاحب ان کی مزید گڈ بکس میں پہلے بھی تھے, اپنے ادارے کے لیے کچھ نہیں کرنا, اسکولوں میں بھینسیں بندھی ہوئی ہیں, گدھے بندھے ہوئے ہیں, بچے باہر ہیں, لیکن ہر معاملے پہ حلیم عادل شیخ صاحب, یہ آپ نے پیپلز پارٹی کے بارے میں بات کی. ویسے بھی ہمیں کل سعید غنی صاحب نے یہ لقب بھی دے دیا کہ ہم حکومت کے ترجمان بنے ہوئے ہیں. مجھے پی ٹی آئی کی کارکردگی پر بھی آپ سے بات کرنی ہے, لیکن یہاں پہ میں ناظرین سے ایک اہم خبر یہ شیئر کہ کراچی میں معمولی بارش میں بھی اولڈ سٹی ایریا کیوں ڈوب جاتا ہے. سما نے اس چیز کا پتہ لگا لیا ہے. شہر کے قدیم علاقے میں واقع مرکزی برساتی نالے پر کس نے قبضہ کیا, اس برساتی نالے پر کون کون سی سرکاری عمارتیں قائم ہیں. سما کے نمائندے عامر مجید اس اہم مسئلے پر تحقیقات کر چکے ہیں, ان سے میں بات کرتی ہوں. عامر, بتائیے گا کہ اس برساتی نالے پر کن کن اداروں کا قبضہ ہے اور یہ قبضہ کب سے ہے؟ جی سدرا, گزشتہ روز چند ملی میٹر بارش ہوئی اور اولڈ سٹی ایریا ڈوب گیا. اس اولڈ سٹی ایریا ڈوبنے کی جب ہم نے وجہ تلاش کی تو پتہ چلا کہ جو مرکزی نالہ ہے اس حصے کا, اس پر انکروچمنٹ ہے. اس نالے کے بارے میں بتاؤں, یہ سولجر بازار نالہ ہے جو 40,000 رننگ فٹ جو ہے رقبے پہ جو یہ محیط ہے, اور یہ سولجر بازار پولیس اسٹیشن سے سٹارٹ ہوتا ہے اور سمندر میں جا کے گرتا ہے. یہ کراچی کے 38 نالوں میں سے 5واں سب سے بڑا نالہ ہے. یہ سولجر بازار سے سٹارٹ ہو تو آگے آتے ہیں کے ایم سی کے دفاتر. سب سے پہلے کے ایم سی کا جو مرکزی دفتر ہے اس نے انکروچ کیا اس کے نالے کو. اس سے آگے آئے تو جوبلی مارکیٹ ہے, بہادر شاہ ظفر مارکیٹ ہے, اردو بازار مارکیٹ ہے. اس سے تھوڑا سا آگے آئے تو بس روڈ سے ہم جب آگے گزرتے ہیں, آپ میپ بھی دیکھ رہی ہوں گی, تو یہاں پر ایک گورنمنٹ ڈگری کالج ہے, ایک پرائمری اسکول ہے. اس سے آگے بڑھیں تو یہاں پر سندھ سیکریٹریٹ کے دفاتر ہیں. وہاں سے ہم جب تھوڑا سا آگے بڑھتے ہیں تو سندھ محتسب کا جو دفتر ہے وہ بھی انکروچ ہوا ہے. اس کے علاوہ سندھ کچی آبادی اتھارٹی کا دفتر تھا جس کو ختم کر کے سندھ اسمبلی کی جو ہے وہ توسیع کی گئی ہے. اب سندھ اسمبلی کا جو لیجسلیٹو اسمبلی ہے صوبہ سندھ کی, وہ بھی اس نے بھی اس نالے پہ انکروچمنٹ کی ہے. اس سے تھوڑا سا آگے بڑھیں تو سپریم کورٹ کراچی رجسٹری کا احاطہ ہے, کچھ حصہ ہے وہ بھی اس نالے پہ بڑھا ہوا ہے. اس سے تھوڑا سا اور آگے بڑھیں تو شاہین کمپلیکس کی پارکنگ ہے, اور تھوڑا سا اور آگے بڑھیں تو ایک انگریزی اخبار کا دفتر ہے جس کا کچھ احاطہ ہے جو اس نالے پہ قائم ہے. جو بازار بس روڈ ہے, بس روڈ سے جب آگے بڑھتے ہیں شاہین کمپلیکس کی طرف تو یہ نالا بالکل نظر نہیں آتا. اس کے اوپر عمارات قائم ہیں, اور وہاں سے آگے یہ سلطان آباد جو فلائی اوور ہے وہاں اس کے نیچے سے ہوتے ہوئے یہ سمندر پہ گر رہا ہے. مرکزی نالا ہے, مرکزی نالے پر جو انکروچمنٹ ہے پرائیویٹ پارٹیز نے تو کی, اس سے سب سے زیادہ پرائیویٹ سرکاری اداروں نے کی, جس کے باعث اس نالے کی صفائی مشکل ہوئی. اور صفائی کے ساتھ جہاں اس کو موڑنا جانا چاہیے تھا ان کو موڑا گیا, اور اتنی انکروچمنٹ ہے کہ اب اس کی صفائی جو ہے وہ ممکن نہیں ہے. جو اس کا پارٹ ہے اس کو کم کر دیا گیا ہے. جی عامر, آپ نے تفصیل سے ہمیں بتایا. حلیم عادل شیخ صاحب, یہ خبر آپ کو سنوانے کا مقصد یہ تھا کہ آپ سے مجھے اس پر یہ بات کرنی تھی کہ یہ تو ایک بہتی گنگا ہے جس میں سب نے ہاتھ دھوئے, اور اب نئی سالوں سے کے ایم سی اس کے علاوہ دیگر ادارے. مجھے یہ بتائے کہ حکومت وقت کیا کرے گی؟ صرف اور صرف یہاں سے سیٹیں لے کر اور یہاں پر بیٹھ کر بیان بازی سے کام چلے گا, یا پھر آپ بھی سندھ کے لیے آگے بڑھ کر کچھ کریں گے؟ سدرا دیکھیے, میرا خیال ہے کہ آئین اور اس کی جو 18ویں ترمیم جو ایک ہمارے پیروں کی زنجیر ہے جس نے سب چیز کو روکا ہوا ہے. یاد ہوگا پچھلے سال ہم سیکشن 149(4) کے تحت فیڈرل گورنمنٹ نے کہا کہ ہم ان کو ڈائریکشن دیں, مطلب کوئی قبضہ نہیں ہو رہا تھا کہ وہ ڈائریکشن دے کہ جی نالے صاف کرو, یہ کرو, یہ کرو, یہ کرو, یہ کرو. انہوں نے کہا سندھ پہ حملہ ہو گیا, سندھ کو توڑنے کی خدا نہ خواستہ سازش ہو گئی. بات یہ ہے کہ آپ لوگ سمجھنے کی کوشش کیجئے, کراچی میں ہم بھی متاثرین ہیں.
ہمارے ووٹرز ہیں، ہمارے سپورٹرز ہیں، ہمارے حلقے ہیں. جب ہم کچھ کرنا چاہتے ہیں وہ کہتے ہیں مال کھپے، ہمارے اکاؤنٹ نمبر سو اینڈ سو میں پیسے بھجوا دیں پھر ہم خرچ کریں گے. ہم کہتے ہیں ہم ڈائریکٹ فیڈرل گورنمنٹ خرچ کرنا چاہتی ہے، وہ کہتے ہیں نہیں آپ کا اختیار نہیں ہے. یاد ہوگا پچھلے دنوں آپ ریپیٹ میں کرنا چاہوں پچھلے دنوں حکومت بلاول صاحب خود یہ کہتے ہیں کہ وفاق سندھ کو کبھی سنجیدہ ہی نہیں لیتا اور نہ ہی سندھ کے مسائل میں دلچسپی لیتا ہے. پچھلے دنوں آپ نے سنا ہوگا SIDCL سندھ انفراسٹرکچر ڈیولپمنٹ کمپنی لمیٹڈ جس کے ذریعے ہم مزید اور بڑھا کے کام کرنا چاہ رہے تھے، اس کے اوپر انہوں نے کہا تھا کہ ایک ایسٹ انڈیا کمپنی کی طرح ایک کمپنی کے حوالے سندھ کو کر دیا ہے. کتنے شرم کی بات ہے. ہم انڈیشن ٹو بجٹ اگر پیسے خرچ کرنا چاہ رہے تھے، ہم کس شہر کراچی سمیت پورے سندھ میں کام کرنا چاہ رہے تھے، کام کرنا چاہ رہے ہیں. اور ان کا یہ کہتے ہیں سیریس لینے کا مطلب ہے کہ اربوں روپے ان کے اکاؤنٹ میں بھجوا دو، اس کو پچھلے 12 سال کی طرح یہ بٹے کھاتے لگا دے جس میں 1200 ارب کی آڈیٹر جنرل رپورٹ کہتی ہے کہ اس کے اندر کرپشن ہو گئی. ان کا صرف یہ ہے کہ جو پیسے ان کو دیے جائیں وہ سمجھو سندھ کو دیے گئے. اگر ڈائریکٹ ہم خرچ کرنا چاہتے ہیں تو ان کو تکلیف ہو جاتی ہے. یہ کہتے ہیں سندھ پہ حملہ ہو گیا ہے، یہ کہتے ہیں کہ ہمارے پاس ان کے وقت جی کچھ روز پہلے جب آپ ہی کے MNA عامر لیاقت صاحب نے کراچی کے مسائل کے اوپر استعفیٰ دینے کی نوبت آ گئی، پھر وزیر اعظم سے ملاقات ہوئی، ان کو یقین دہانی کرائی گئی کہ کراچی کے مسائل حل کیے جائیں گے. لازمی بات ہے کراچی کے حوالے سے کچھ تو گفتگو کی ہوگی وزیر اعظم صاحب نے. کیا گفتگو ہے کراچی کے حوالے سے وزیر اعظم صاحب کی؟ کیا نظریہ ہے، کیا سوچ ہے ان کا؟ دیکھیے سارے ہمارے 52 لوگ کے قریب ہم بنتے ہیں MP اور MNAs مل کر بمائے گورنر صاحب. ہم سب کی خواہش ہے اور پرائم منسٹر کی خود کی خواہش ہے، چونکہ کراچی چلے گا تو پاکستان چلے گا، کراچی چلے گا تو پورا صوبہ چلے گا، کراچی چلے گا تو اکانومی چلے گی. پرائم منسٹر میں بتا رہا ہوں، سن لیجئے نا میری بات تو پوری کرنے دیجئے. پرائم منسٹر ہر کام کرنا چاہتے ہیں. اب میں بتا دوں آپ کو K4 کا، میں بات کاٹ دوں، کراچی کی بات ہو رہی ہے. K4 کی رپورٹ گزشتہ 5 مہینے سے کیبنٹ سندھ کیبنٹ کے پاس پڑی ہوئی ہے، جبکہ وزیر اعلیٰ صاحب نے اسمبلی میں جھوٹ بولا کہ پرائم منسٹر نے رکوا دی. جو آپ نے جھوٹوں کی فہرست بنائی تھی، جھوٹ ان کی، انہوں نے کہا کہ جی PM نے رکوا دیا، جبکہ 5 مہینے سے K4 کی فائل یہاں پڑی ہے. پرائم منسٹر کراچی کے لیے پیسے دینا چاہتے ہیں. K4 منصوبے کا ذکر کیا، میں بھی اسی کی بات کرنا چاہتی تھی. اور افسوس کے ساتھ لوگوں گھروں میں گٹر کا پانی تو آ رہا ہے لیکن پینے کا پانی نہیں آ رہا. جب زیادہ لاگت آتا ہے تو کم پانی آتا ہے، جب 4 گنا لاگت آتا ہے تو پانی صرف 40% آتا ہے. بات کر رہی ہوں میں K4 منصوبے کی. پانی کے منصوبے پر پانی پھر گیا، نئی تجویز سامنے آ گئی. سما کو موصول ہونے والی دستاویزات کے مطابق نئے پلان میں پانی کی کم مقدار 60% کم کرنے کی تجویز سامنے آئی ہے اور کہا گیا ہے کہ 65 کروڑ گیلن کے بجائے 26 کروڑ گیلن پر کام کیا جائے. نمائندہ خصوصی منصور مغیری سے بات کریں گے. منصور، یہ دستاویزات کیا بتاتے ہیں؟ یہ پانی کے منصوبے پر کیوں پانی پھیرا جا رہا ہے؟ دیکھیں، یہ جو دستاویز ہیں کابینہ کے منٹس کے ہیں، جس میں جو ٹیکنیکل کمیٹی ہے وہ انہوں نے کابینہ کو بتایا کہ 650 MMD جو پانی کراچی کے لیے منصوبہ K4 تھا، یہ اب ممکن نہیں ہے. تو بہتر ہوگا کہ 260 جو ہے MGD کراچی کے لیے پانی کے پہ کام کیا جائے. تو اربوں روپے کے اخراجات ہو گئے، پیسے بڑھ گئے. اب پانی جو ہے وہ 650 کے بجائے 260 MMD ہوگا کراچی کے لیے. تو وزیر اعلیٰ نے اس پہ سخت برہمی کا اظہار کیا تھا. یہ چیز جو ہے منٹس میں لکھی گئی ہے، منٹس میں ظاہر ہے، کلیئر لکھا گیا ہے کہ وزیر اعلیٰ نے سخت برہمی کا اظہار کرتے ہوئے کہا تھا کہ غلط پلاننگ کی وجہ سے اور غلط جو حکمت عملی کی وجہ سے یہ سوال اٹھ رہے ہیں کہ یہ نقشہ کس نے بنایا تھا، یہ PC1 کس نے بنائی تھی، اس کو کس نے منظور کیا، اور اتنے اخراجات کیوں ہو گئے، اور اب جو اس طرح کی بات کیوں کی جا رہی ہے. تو کراچی والے اب بھول جائیں کہ انہیں جو ہے کوئی 650 MMD پانی ملے گا، اس کی جگہ پہ صرف 260 پہ اب کام ہوگا. اسی طرح منصور مغیری، آپ نے ہمیں اپڈیٹ کیا، تفصیل سے آپ کا شکریہ. حلیم عادل شیخ صاحب، آپ کو یاد ہوگا کہ جب لاہور میں میٹرو بس بن رہی تھی یا لاہور کا کوئی بھی منصوبہ تو ہمیشہ PTI کی نظر میں رہتا تھا. کراچی والوں کا تو ایک سے بڑھ کر ایک مسئلہ ہے، اس پر PTI اپنی توجہ کیوں نہیں دیتی؟ دیکھیے میں آپ کو بتاتا چلوں کہ یہ شروع میں 2007 میں مشرف نے جب اس کو رکھا تھا تو 25 ارب کا یہ منصوبہ تھا،
جب یہ سٹارٹ ہوا 14-15 میں تو 12.5 ارب وفاق نے سندھ گورنمنٹ کو بھجوا دیے. سندھ گورنمنٹ نے اپنی روایتی بددیانتی، اپنی کرپشن، اپنی نااہلی کی وجہ سے کام شروع کرا دیا. 12.5 ارب روپے خرچ کر دیے اور اس کے بعد پتا چلا کہ یہ منصوبہ فیلئر کی طرف جا رہا ہے. اس کی پلاننگ غلط تھی، اس کی جو ڈیزائن وہ غلط تھا. مطلب مٹی میں ملا دیے. 1.5 ٹکا سے گورنمنٹ نے اپنا خرچ نہیں کیا اس کے بعد. اور اس کے بعد کہا کہ جی اب اس میں 150 ارب خرچ ہوں گے تو نہ نومن تیل ہوگا نہ رادھا ناچے گی. انہوں نے 150 ارب پہ لے کر چلے گئے. پھر نیسپاک سے اس کی ان کو کرائی گئی، رپورٹ بنوائی گئی. اس نے بتایا کہ اس کا ڈیزائن غلط تھا، اس کی پلاننگ غلط تھی مخصوص وجہ سے. اب اس کے بعد ٹیکنیکل کمیٹی نے بتایا کہ اس سے کچھ تو نکلے، کچھ تو نکلے، نہیں تو پلان نیسپاک کی رپورٹ جی میں کلوز کروں. سن تو لیجئے، نیسپاک کی رپورٹ کے مطابق اس کو تو انہوں نے اس قابل کر دیا کہ دفن ہو جائے، 12.5 ارب روپے دفن ہو جائے. اب اس کے اندر ٹیکنیکل کمیٹی میں جو ممکنہ پانی آ سکتا ہے، میں کہتا ہوں پانی شہرک ہے کراچی کی، اور سندھ گورنمنٹ 12 سال میں کراچی کو پانی نہیں دے سکی ہے. وفاقی گورنمنٹ نے تو کہہ دیا ہے آپ بتاؤ پورے پیسے ہم خرچ کرنے کو تیار ہیں. پرائم منسٹر صاحب نے کہا ہے کہ K4 میں آپ بتائیں پورے پیسے ہم لگا سکتے ہیں، لیکن 12.5 ارب کو مٹی میں ملانے کی ذمہ دار سندھ حکومت ہے. 12.5 ارب خرچ کرنے کے بعد اس کو تو ٹیکنیکل کمیٹی نے کہا کہ کچھ اس میں سے لے لو، نہیں تو نیسپاک تو نے کہا تھا کہ فارغ انا للہ و انا الیہ راجعون K4 یہ تھی رپورٹ. اور یہ 12.5 ارب خرچ ہونے کے بعد، وفاق سے خرچ کرانے کے بعد، سندھ حکومت کی غلط پلاننگ، مس مینجمنٹ، کرپشن کی وجہ سے، اپنے نوازی کی وجہ سے یہ حشر K4 کا کر دیا. اور اس کی اگر ان کو میں کہتا ہوں کراچی دشمن یہ پارٹی ہے، یہ چاہتی ہے کراچی ویک ہو، پاکستان ویک ہو. پاکستان ویک ہو اس وقت خاص طور پہ عمران خان کی حکومت کو کمزور کرنا چاہتے ہیں. کبھی زبردستی کا لاک ڈاؤن کر دیتے ہیں، K4 کا پانی نہیں دیتے. کل جو وہ کہتے ہیں سائنٹسٹ کا فارمولا تبدیل ہو گیا. کل تو کم بارش آتا ہے تو زیادہ پانی آتا ہے. بارش بھی 2-3 گھنٹے ہوئی ہے، تھوڑی سی بارش کے اندر کراچی تباہ کر دیا. اور یہ ایک نالے کی بات نہیں بتانا چاہ رہا، پورے شہر کے اندر 2008 سے پہلے کبھی شہر اس طریقے سے نہیں ڈوبتے تھے. یہ ان کے آنے کے بعد سٹارٹ ہوا ہے 2011 میں سادی ٹاؤن سے. اب پورا شہر ڈیفینس میں بھی پانی ہوتا ہے، PCHS میں، ناظم آباد میں، اولڈ سٹی ایریا میں. سارے نالوں پہ انہوں نے ایک تو صفائی نہیں کرائی، نالوں کے اوپر پیسے کھائے، نالوں پہ کنسٹرکشن کرائی، جس کی وجہ سے اب زیادہ پانی آتا ہے یا کم پانی آتا ہے کراچی ڈوبتا ہے، مرتا ہے، پٹ جاتا ہے. آپ جائیے جو لوگ کل مرے، میں تو اس ماں کی بتا رہا ہوں جس کا بیٹا گٹر سے کھینچ کے نکال رہے تھے، وہ کہہ رہے تھے ہمارا واحد کفیل تھا اور ان کا بھی کوئی کمپنسیشن نہیں ہے. شہری ڈوب گئے، سامان ان کے ڈوب گئے، گاڑیاں تباہ ہو گئی، گاڑیاں میں 15 لاکھ خرچہ ہو گیا گاڑیوں کے اندر. حلیم عادل صاحب، کل یہ جو مناظر کل سے لے کر اب تک ہم نے دکھائے ہیں اس پر سندھ حکومت یہ کہہ رہی ہے کہ معمول کے یہ مناظر ہیں، معمول کی صورتحال ہے. کراچی کے مسائل پر بات کرنے کے لیے آپ میرے ساتھ ہی رہیے. آپ نے خود بھی کل وزٹ کر کے دیکھا، آپ نے خود مجھے بتایا PTI حکومت کی بنیادی ترجیحات میں کیا چیزیں شامل ہو سکتی ہیں، ہوں گی یا ہونی چاہیے کراچی کے مسائل لے کر؟ دیکھیے سب سے پہلے کراچی کا مسئلہ، سب سے بڑا مسئلہ ہے کراچی کے پانی کا K4. اور اس کے ساتھ اگر فوری طور پہ ایک اور ایڈیشنل، مطلب کراچی کی جو پانی کی شارٹیج ہے، نمبر 1 کراچی پرائرٹی نمبر 1. نمبر 2 جو ہمارے سیوریج کے ایشوز یا جو ہمارے جو نالوں کے جس کے اندر ہر سال ہم ڈوب رہے ہوتے ہیں. نمبر 3 سالڈ ویسٹ مینجمنٹ، جو کراچی کچرا ہو گیا. اور یہ عوام کے جو فوری مسائل ہیں، پانی ہو گیا، گٹروں کے مسائل گلیوں پہ بھی اور نالوں کے سطح کے اوپر بھی. اس کے علاوہ جو میں سمجھتا ہوں کہ باقی اس کے بعد کراچی میں آپ جائیے، یہاں اسٹریٹ لائٹس کا مسئلہ ہے، اور اس کے بعد گندگی سے نکلیں، پانی سے نکلیں، گٹر سے نکلیں، دیگر ٹرانسپورٹ ایک بہت بڑا المیہ ہے. یہاں BRT سب لوگ کہتے نہیں تھکتے. جائیے اورنج، آج میں اورنج ہی گیا ہوا تھا، اورنج لائن ایک ازدحام کھڑا ہوا ہے. میں کہتا ہوں کراچی کا ٹرانسپورٹ بہت بڑا مسئلہ ہے. کراچی کی مائیں، بیٹیاں، بھائی جس انداز سے بسوں میں، چنچیوں میں، مطلب میں کہتا ہوں کہ شرم آ رہی ہوتی ہے، اپنے آپ سے شرم آ رہی ہوتی ہے، دل رو رہا ہوتا ہے. یہ ہماری مائیں بیٹیاں ہیں، بالکل. حلیم عادل صاحب، ہم یہ امید کرتے ہیں کراچی والی عوام کے لیے، ہم یہ دعا بھی کرتے ہیں کہ جب اگلی بارش ہو تو رحمت کا سبب بنے، زحمت کا باعث نہ بنے. اب وزیر اعظم چونکہ یہ بات کر بھی رہے ہیں تو وہ کراچی والوں کے جلد سے جلد فوری حل کے لیے اقدامات اٹھائیں. حلیم عادل شیخ صاحب، آپ نے وقت دیا، آپ کا شکریہ. لیکن ناظرین، وزیر تعلیم سعید غنی صرف سوشل میڈیا نہیں، اسمبلی کے فلور پر بھی جھوٹ پھیلاتے ہیں. ٹیچنگ اسٹاف کی تعیناتی کے سوال پر سعید غنی کی سندھ اسمبلی میں غلط بیانی. بولے کوئی ٹیچنگ اسٹاف انتظامی عہدوں پر تعینات نہیں ہے، لیکن
समा मुतादिद असातिज़ा के इंतजामी ओहदों पर तैनात होने का नोटिफिकेशन सामने ले आया। खिलाफे कानून तकर्रियों का सिलसिला पिछले 6 माह तक जारी रहा। अभी जो सब्जेक्ट स्पेशलिस्ट टीचर्स आपके पास हैं ऑन जॉब, ऐसे कितने ऐसे हैं जो कि एडमिनिस्ट्रेटिव जॉब्स पर हैं और टीचिंग रोल में नहीं हैं? ये सर किसी वक्त में ऐसा बिल्कुल था कि जो टीचिंग स्टाफ है वो भी नॉन टीचिंग पोजीशंस पे काम करते थे, लेकिन पिछले कुछ अरसे से ये जो प्रैक्टिस थी वो ख़त्म कर दी गई है। और अभी रिसेंटली भी एक जजमेंट आई है कोर्ट की जिसमें वाज़े तौर पर ये कहा गया है कि किसी भी सब्जेक्ट स्पेशलिस्ट को किसी और पोजीशन पर नहीं लगाया जा सकता। तो वो तमाम लोग जो टीचिंग स्टाफ में आते हैं वो नॉन टीचिंग पोजीशंस पे थे, उनको हटा दिया गया है। लेकिन अगर कहीं पे कोई शख्स काम कर रहा होगा तो डिपार्टमेंट का कोई ऑर्डर नहीं होगा और वो बगैर उस ऑर्डर के काम कर रहा होगा। तो सईद गनी साहब, आपने 5 जून तक मुकद्दस ऐवान असेंबली के फ्लोर पर ये जो बातें की उसका नोटिफिकेशन सामने आ चुका है। 5 जून तक के नोटिफिकेशन सामने हैं। आपने असेंबली के फ्लोर पर भी गलत बयानी कर दी। नाजरीन, एक ब्रेक लेते हैं और ब्रेक के बाद आपको दिखाएंगे अज़्मो हिम्मत की एक मिसाल। वेलकम बैक। अब आपको मैं मिलवा रही हूँ एक ऐसे बाहिम्मत शख्स से जो पेशावर यूनिवर्सिटी के शेख ज़ैद इस्लामिक सेंटर में बहैसियत चौकीदार तैनात हुआ। वो 20 साल कबल मैट्रिक के बाद बतौर चौकीदार भर्ती हुए, फिर इसी दौरान बीएड, एमएड और अब एमफिल कर लिया है। गो के जिस मकसद के लिए आला तालीम हासिल की थी वो ख्वाब अभी पूरा नहीं हुआ है। लेकिन पेशावर के नूर मरजान अच्छे मुस्तकबिल के लिए पुरुमीद हैं। आइए उनसे बात भी कर लेते हैं। नूर मरजान साहब, सबसे तो मैं आपसे ये कहना चाहूँगी कि अब तक जितने लोग आपको देख चुके हैं सबके सब ना सिर्फ अप्रिशिएट कर रहे हैं बल्कि उनके लिए आप मोटिवेशन का जरिया भी बन गए हैं। अब मुझे आप ये बताइएगा कि आप रोजाना कितने घंटे ड्यूटी करते हैं और इस टफ रूटीन में पढ़ाई के लिए आप कैसे वक्त निकालते हैं? कितने घंटे पढ़ते थे आप? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले तो मैं समा न्यूज़ का शुक्रिया अदा करता हूँ, आपका शुक्रिया अदा करता हूँ और जितने लोगों ने मुझे अप्रिशिएट किया उन तमाम लोगों का शुक्रिया अदा करता हूँ। मैं शेख ज़ैद इस्लामिक सेंटर में एज ए चौकीदार 2001 को तैनात हुआ था। मेरी ड्यूटी की आवर्स 8 घंटे है। 24 घंटे में हम 8 घंटे ड्यूटी करते हैं और यहाँ तकरीब 2001 से काम कर रहा हूँ। FA प्राइवेट कर ली, फिर BA प्राइवेट कर ली, उसके बाद मास्टर किया, उसके बाद BEd, MAd और फिर MPhil की डिग्री कंप्लीट की। नूर मरजान साहब, अब एमफिल के बाद आपने क्या ख्वाब देख रखा है? क्या करना चाहते हैं आप आगे मुस्तकबिल में? मुझे स्टडी का जुनून की हद तक शौक़ है और शौक़ ज़रूरत में मेरा बदल गया, क्योंकि हर कोई चाहता है कि उनकी जो लाइफ स्टाइल है वो चेंज हो, उनकी फैमिली का लाइफ स्टाइल चेंज हो। मैं PhD करना चाहता हूँ। अगर फ़ौरन से मैंने PhD, मुझे कोई स्कॉलरशिप मिल जाए और मैं PhD करूँ तो जो मैंने इस्लामिक स्टडीज़ में जो पढ़ा है इस्लाम के बारे में, मैं और मज़ाहिब के बारे में भी पढ़ना चाहता हूँ, देखना चाहता हूँ कि कितना फ़र्क है उनमें और हम में। और मेरा ख्वाहिश है कि मुझे कोई टीचिंग का पोस्ट मिले जिसमें मैं अपने जो सलाहियत है मैं इसको ऊपर ले आ सकूँ और लोगों को, अपने आप को और लोगों और माशरे को इससे फ़ायदा उठा सके इससे। बिल्कुल सर, आप इसके मुस्तहिक हैं, आपका ये हक है, आपको ये हक मिलना चाहिए। लेकिन मुझे ये भी बताइएगा कि गार्ड के अलावा आपने यूनिवर्सिटी में सुपरिटेंडेंट, इम्तिहानात और हॉस्टल में क्लर्क के फ़राइज़ भी सर अंजाम दिए। अब आला तालीम भी आपने मुकम्मल कर ली। यूनिवर्सिटी इंतज़ामिया ने जॉब की कोई ऑफ़र की आपको अब तक? ये डिस्क्रिमिनेशन है हमारी कबाइली इलाक़ाजात के साथ कि मैंने 4 साल एज असिस्टेंट सुपरिटेंडेंट ड्यूटी की, उसके साथ डबल ड्यूटी करता था, जूनियर क्लर्क भी था हॉस्टल में 4 साल। लेकिन बगैर किसी वजह के मुझे वापस रोल बैक किया गया, मुझे चौकीदार की ड्यूटी दी गई। लेकिन मैंने फिर भी कबूल कर ली क्योंकि मुझे शौक़ है PhD करने का। PhD से पहले मैं यूनिवर्सिटी से किसी भी हालत में जाना नहीं चाहता, मैं अपना PhD मुकम्मल करके जाना चाहता हूँ और एक ऐसे एजुकेशन एनवायरनमेंट में काम बनाना चाहता हूँ, चाहे स्कूल हो, कोई भी सेंटर हो, जहाँ पे लोग बोर ना हो, जहाँ पे स्टूडेंट्स को फैसिलिटेट किया जाए, जहाँ पर को करिकुलम एक्टिविटी में लोगों को करिकुलम मिले, स्टूडेंट्स को करिकुलम मिले, वहाँ पर बोझ न मिले स्टडी, वहाँ पर शौक़ बने हर स्टूडेंट्स का। हर स्टूडेंट्स
शौक पर आए और ये इसको महसूस ही ना हो कि मैं बोर हो रहा हूँ। मैं माजरत के साथ कह रहा हूँ कि हमारा जो करिकुलम टेक्स्ट बुक्स है और जो हमारा टाइम है, खासकर बेसिक एजुकेशन जो प्राइमरी एजुकेशन है और जो मिडिल में है, वो जो टाइम दे रहा है वो बहुत ज़्यादा है। और जो टेक्स्ट बुक है बच्चा बस्ता नहीं उठा सकता, उनके साथ या बाप होता है या माँ होता है या उसका ड्राइवर कोई नौकर होता है, वो से उठाता है, तो वो पढ़ेगा कैसे? बहुत ही हम पीछे रह गए इसमें। पता नहीं ये जो करिकुलम बना रहे हैं वो ये सोच रहे हैं कि ये भी कोई याद करेगा या सिर्फ बना रहे हैं। हमें करिकुलम में चेंजेस लाने होंगे, नए ज़माने के साथ हम आहंगी पैदा करने होंगे, हमें स्टडी हावर्स को थोड़े से स्कूल में कम करना होंगे, सब्जेक्ट को थोड़ा सा कम करना होगा, इररिलेवेंट सब्जेक्ट को हमने हटाना है। हमने चाइल्ड बेस्ड करिकुलर बनाना है, ना कि वो स्कूल बेस्ड हो या टीचर बेस्ड हो या सोसाइटी बेस्ड हो। हमने जो करिकुलम माशरे को देना है वो चाइल्ड बेस्ड हो, ताकि क्वालिटी लोग प्रोवाइड हो, क्वालिटी लोग आए, क्वालिटी डॉक्टर आए, क्वालिटी इंजीनियर आए, चिड़चिड़ापन की लोग ना आए। जैसे कि कोई मैटर करता है तो वो चिड़चिड़ापन इतना सब्जेक्ट पढ़ लेता है कि उसको पता ही नहीं चलता कि मैंने पढ़ा क्या है, बल्कि वो सब्जेक्ट भी भूल जाते हैं, टॉपिक तो छोड़िए। तो मेरे एम ये है कि मैं एजुकेशन को इसमें मॉडिफिकेशन चेंजेस लाऊं, एक ऐसा करिकुलम हो जो एक्सेप्टेबल हो हमारे माशरे को, क्योंकि जो हमारा करिकुलम है वही लॉर्ड मिकाले का है। लॉर्ड मिकाले ने कहा कि इसका मतलब सिर्फ है जस्ट टू प्रोड्यूस द क्लर्क्स, जस्ट टू प्रोड्यूस द क्लर्क्स। अब हमारे बड़े बड़े लोगों को देखे इस तरह बातें करते जिस तरह की क्लर्क करता है, चिड़चिड़ापन दिखाता है, इसमें नरमी नहीं होती, रहमदिली नहीं होती, सारा की सारा जुल्म और जबर पर मबनी ज़बान चलाते हैं, जिससे माशरे में डिस्क्रिमिनेशन क्रिएट होती है, इख्तिलाफात होती है। ये जानकर अच्छा लगा कि जितने आप ज़हीन हैं माशाल्लाह, तालीम के हवाले से आपकी सोच भी उतनी ही अच्छी है। आप ये चाहते हैं कि तालीम के सिस्टम में तब्दीली होनी चाहिए। मुझे आप अपनी ज़ाती ज़िंदगी के बारे में भी बताइए कि अपने बच्चों के लिए आप क्या आला तालीम के लिए पुरज़्म हैं और कितने अफराद हैं आपकी फैमिली में? अभी आपकी तनख्वाह जितनी है क्या इसमें आपका गुजारा हो जाता है? ज़िंदगी में दो ही चीज़ें होती हैं, एक ख्वाहिशात होती है और एक ज़रूरियात होती है। जो क्लास 4 की लाइफ है उसमें तो ख्वाहिशात का नाम व निशान भी नहीं होता, क्योंकि हम ज़रूरियात एक ज़रूरत को 50% करते हैं, दूसरे को फिर 70 करते हैं, तीसरे को फिर 40 करते हैं, सिर्फ ज़रूरियात से ज़िंदगी चलाते हैं। और जहाँ तक मेरे बच्चों का सवाल है तो मेरा जी चाहता है, इंशाल्लाह मेरी ख्वाहिश है कि वो आगे आएंगे, वो पढ़ेंगे। और मैं अभी से उसको मैंने छोड़ा है कि उसके मैं 8 तक मैंने छोड़ा है कि इसका ध्यान किस सब्जेक्ट की तरफ है, वो किस तरफ जा रहे हैं। जैसे कि मेरा बेटा है बड़ा, वो मैथ्स में वो मैथ्स उसको बहुत पसंद है, वो मैथ्स बहुत अच्छी तरीके से हल कर सकता है। तो मैं चाहता हूँ कि इंशाल्लाह वो सीए करेगा, इंशाल्लाह वो एक बेहतर इंसान बनेगा। आपके और अपनी पढ़ाई के साथ साथ क्या बच्चों की पढ़ाई पर आप खुद तवज्जो देते हैं, उनकी पढ़ने में भी आप मदद करते हैं? अल्हम्दुलिल्लाह मेरे 6 बच्चे हैं और उनकी न सिर्फ स्कूल की पढ़ाई होती है, हम बाकायदा मदरसे जाते हैं और उनके साथ मैं कभी कभी स्कूल भी जाता हूँ। जब छुट्टी होती है तो स्कूल भी जाता हूँ, मदरसे भी जाता हूँ, उनका पूछता हूँ कि वो किस लेवल पर पढ़ रहे हैं, उनका ग्रेड क्या है, उसके क्लास में बिहेवियर कैसा है। फिर आके घर में उसको समझाता हूँ कि इस तरह नहीं करना, इस तरह करना है। सोसाइटी में अगर रहना है तो पुरअमन रहना, लोगों के लिए मिसाल बन कर रहना है। जिस तरह मैंने किया इंशाल्लाह आप लोगों को इतनी तकलीफ नहीं होगी जितना मैंने बर्दाश्त किया। मैं आपके लिए कर रहा हूँ, इंशाल्लाह कोई ना कोई जॉब तो मुझे मिल जाएगी, अल्लाह से पुरुमीद हूँ। और ये जो लोग सुन रहे हैं, जो लोग पहुंच रखते हैं, जिनके साहिब इस्तेदाद है, क्योंकि जब से आप सोशल मीडिया पर आ रहे हैं और अब माशाल्लाह टेलीविजन पर भी आ रहे हैं, क्या किसी ने आपसे राब्ता किया नौकरी के लिए? नहीं, अभी तक कोई ऐसे खास आदमी ने राब्ता नहीं किया कि आपको जो तकलीफ हुई, आपने जो एप्लीकेशन दिया वो क्यों रिजेक्ट हुई, क्यों इस पर अमल नहीं हुआ, अभी तक किसी ऐसे बड़े आदमी ने राब्ता नहीं किया मुझसे। लेकिन नूर मरजान साहब, आप बिल्कुल मुस्तहिक हैं एक अच्छी नौकरी के। आप ये डिज़र्व करते हैं कि आपने जो पढ़ा है उस लिहाज से आप आगे भी लोगों को पढ़ाएं, और आपकी बातें भी बहुत ज़्यादा मोटिवेशनल है। आपने वक्त दिया, बहुत शुक्रिया। आज के शो से इतना ही, आपसे मुलाकात होगी कल। इस शो पर अपना फीडबैक दीजिएगा।